अबे ओ कैमरामैन, बने फोकस कर ना बे। तो हेलो संगवारी मन, कैसन हो तुम सब झन? एकदम बढ़िया हो, मस्त हो, एकदम तंदुरुस्त हो। तो संगवारी मन, आज तुमन मन ला मैं लेके आए हंव वायरल ढूटी के गांव, जेमा देख सकते हो ये दे, ये दे ऑटो जात हे, तेही पारा हा ढूटी के पारा आय, यही रोड हा ढूटी के घर में लेत हे। तो आप सब झन ला आज मैं मिलाहूं ढूटी से, जो आजकल के दिन में ढूटी बहुत छत्तीसगढ़ में वायरल चलत हे। तो मैं बुधवारिन के डौका कैमरामैन नितेश के साथ बहुत बहुत धन्यवाद। चलो चलते हैं ढूटी के घर। तो संगवारी मन, देख सकत हो आप सब झन मन, हम बहुत कुकुर एहन सुंगत सुंगत आयन, जेमा अब लटपट में मिलिस हे ढूटी के गली, यही गली के लास्ट घर ढूटी के घर आय। अउ तुमन मन देख सकत हो, देख सकत हो ये टूरी मन ला देख सकत हो, पानी भरत हे ते मन, मोला गए लाइन मारत हे, आप मन देख सकत हो। देखे हो कैसे मोला देख के मुच्च ले हांस देत हे टूरी मन, देख सकत हो मस्त दिखे हे। तो चलो हम अब चलथन ढूटी के इंटरव्यू ले ला, तब तक बने रहो वीडियो में। तुमन मन अगर कभू कोनो टूरी ह असने देख के मुच्च ले हांसिस होही त सब्सक्राइब बटन ला खच्च ले दबा देहो। ले चलो तब फिर। हमन मन कैसे कैसे तो कर करके ये ढूटी के घर में पहुंचे हन। तो चलो अब हम ढूटी से गोठ बात करथन। Hello sir. Hello, hello sir, फुसका ला धर। मोला अंग्रेजी फंग्रेजी नहीं आए, पूछना है तो छत्तीसगढ़ी में पूछ, नहीं है तो इहाँ ले गुच। सर, बहुत मजाकिया है, मजाकिया है। ले, ले, ले सर, मैं तोला छत्तीसगढ़ी में पूछता हूँ सर, छत्तीसगढ़ी में पूछता हूँ, ले। एक बार चश्मा लगा ना सर, एक बार चश्मा लगा। ओ तेरी। कैसे, अब दिखे हो ना एकदम हीरो टाइप के? काय फुसका ला हीरो टाइप के दिखे हस? एक ठन कुकुर ला एक चश्मा लगा दे, तोर ले ज्यादा अच्छा दिखी कुकुर ह। ये रिपोर्टर, ज्यादा इधा उधा के बात ला झन गोठिया, समझे? तोला इंटरव्यू लेना है कि फिंटरव्यू लेना है, तो जल्दी ले, मोर करा टाइम नहीं है। ढंडिक ले मैं छेरी चराल चल दूं, तन कांदा ल धरबे, समझे? पूछत हूँ, पूछत हूँ, पूछत हूँ सर। सबले पहले तैं ये बता, तैं वायरल कसन होय यूट्यूब में, फेसबुक में, इंस्टाग्राम में, तेला बता दे। हाँ, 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 बढ़िया सवाल पूछे हस तैं, हाँ, बढ़िया सवाल पूछे हस। हाँ, देख, मैं सबले पहली गुटखा बेचत रहे हूँ, फेर मोर गुटखा के दुकान ह तो नी चलिस। फेर ये तोर अजय देवांगन, शाहरुख खान जैसे बड़े बड़े सेलिब्रिटी मन ये धाय धाय, ये धाय धाय टीवी में प्रचार करिन। तब फिर प्रचार करिन, त फिर गुटखा खाए के भी तक के संख्या घला बढ़ गे। फिर मोर दुकान में ये बुकिंग हो गे, ये बुकिंग हो गे, धाय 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 धाय, एक ट्रैक्टर, दू ट्रैक्टर, पांच ट्रैक्टर, छह ट्रैक्टर, 10 चक्का में, 12 चक्का में एक गुटखा मंगाए लागिन। अब ओसने ओसने मैं यूट्यूब में वीडियो बना बना के डालत रहे हूँ, ये अतिक बिसाए के लेगथे, ये ओतिक बिसाए के लेगथे कहिके, त ओसने मोर वीडियो वायरल हो गे जी। अउ मैं गुटखा बेचत बेचत बड़ा जनी आदमी बन गया। अउ एक महीना में दू ठन ट्रैक्टर, एक ठन स्कॉर्पियो क्लासिक खरीद देव। ओ भाई, एक महीना में? बाप रे, हमन मन तो साले 20-25 हजार के नौकरी करथन, तब ले एक महीना में बिसाए नहीं सकन बे। अच्छा, त ये जो पीछे कोती ठाड़े हे ते सब गाड़ी तोरेच आय? नहीं बे, ये सब तो किराए में लाने हंव देखाए बर। लाज पाहूं कहिके बे, कई झन आथे जाथे ते मन देखथे नहीं, त एकरे गाड़ी आय कहिके किराए में लान के ठड़ा दे रथंव। अच्छा, त ये मन किराए के हरे, देखाए बर लाए हस, त तोर बिसालो गाड़ी मन कहाँ हे बे? नवा नवा बिसाए हंव कथस का, स्कॉर्पियो, ट्रैक्टर फैक्टर रंग रंग के, ओमन कहाँ हे त? अब तोर से काय छुपाना रिपोर्टर भाई, मैं ह सबो स्कॉर्पियो ट्रैक्टर मन ला 50-50 हजार रुपया दे के लाए रहे हंव, त ओकर किस्ती पटाए ला बाचे रहिस, त हर महीना किस्ती पटाएंव, किस्ती पटात पटात मोर घर बेचा गे, मोर जमीन बेचा गे, मोर सब्बो, सब्बो बेचा गे जी। तब ले घला मोर गाड़ी के किस्ती नी छुटा गे, त मोर गाड़ी मन ला घला बेच देंव, सब्बो गाड़ी ला, एक ठन साइकिल तक नी हे बे अब। कांदा ला धर, जेतिक औकात नहीं हे, ओतिक ज्यादा ला तो फस फस पैसा ला देखे नहीं रही, ओतिक ला फका भक भका भक बिसाए होही, अउ कांदा ला धरे। त अब काय करथस बे, अब काय के बिजनेस करथस तेहा? पहले मैं ह पान ठेला में गुटखा बेचत रहे हूँ, अब मैं ह गुटखा खात हूँ बे, टीवी में देख देख के। साला गुटखा खाए ले तो कैंसर होथे कथे का बे, तब तेहा गुटखा खाथस। कैंसर होही कहिके तो गुटखा खात हूँ बे। कैंसर होही कहिके गुटखा खाथस, कैसे के पागल आदमी हस बे? अबे साले मैं पागल नो हंव बे, त जानत हस, मैं ह ना बैंक से कई कई न कई लाख लोन ले हंव बे। कैंसर होही त मर जाहूं त लोन ह छूट जाही ना बे। ये दिमाग लगाए के गुटखा खात हंव दिन में 15-20 ठन बे। चल भाग बे, तोर स्टोरी में कुछ नहीं रखा है साले, नहीं तो। कहाँ से आते हैं? देख सकते हो, देख सकते हो, ऐसे ऐसे छुछुंदर रास्ता में तुमला मिलत रही, समझे? जो शुद्ध बाय मेहनत करके आगे बढ़े चाहथे नहीं, तेला कोई नहीं जाने, शॉर्टकट वाला जल्दी जानथे। मोर ये बक बक तुमला बने लागे होही त लाइक करो, सब्सक्राइब करो जी। कैमरा ला साले।